हे धनी हो पोतला बाड़ू में कबावा तू त जहरिया लागेलू। तो राम राम भाई, का हाल बहो? आई चला आ गई फिर से एठू नया ब्लास्ट जौन की भोजपुरी में लेके आ रहा बाटे। भोजपुरी के चॉकलेटी स्टार जेका नाम है कल्लू जी, और उन्हीं के साथे साथे आ रहा बानी भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेका नाम शिल्पी राज है। तो कल्लू जी और शिल्पी राज जब जब एक साथे कौनो गाना लेके आवा ना भोजपुरी इंडस्ट्री में, तो ऐसा कबो भइल ना बा कि गाना हिट न होखे। ए बाबू, अरे गाना एकदम बवाल मचा दी हो। तो दिन पहले ही गाना लॉन्च भइल रहे, का हालत रहे वीडियो देखले रहा ना। अरे भैया का बताई, एकदम धमाका हो ही गए रहे हो। है आ गई बा फिर से रउआ लोगन खातिर एगो और नया गाना के अपडेट, जवन की है आप लोगन के छोट गरीब भाई लेके आ गई बा जानकारी। तो रउआ लोगन के बता दें कि 3 से 4 घंटा पहले ही गाना के टीजर लॉन्च भइल है और 1 लाख प्लस वहाँ पे अभी तक व्यूज चला था जवन टीजर वाला वीडियो रहल। तो भैया हो है स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ले, जौने गाना के टाइटल है जहरिया लागेलू ए धनिया। यह कल्लू जी लेके आ रहा बाटे आप सबके बीच में। और यह वीडियो में कल्लू जी के साथे साथे भैया डांस करत नजर आवे वाला बानी अंकिता पांडे। तो रउआ लोगन के हम इहो बता दी कि ई गाना में म्यूजिक देले बाटे अपन भाई प्रियांशु सिंह, और गाना के जे लिखले बा नाम है प्रिंस प्रियदर्शी जी, और यह वीडियो के डायरेक्टर मानी गोल्डी जायसवाल जी। ए बाबू, कल से नया महीना स्टार्ट होता और नए के महीनवा में अब पहले ही दिन कल्लू जी और शिल्पी राज ब्लास्ट करे वाला बाटी। तो भैया तैयार हो जाओ, 1 अप्रैल के सुबह 8:15 पे ई गाना के लॉन्च कैल जाई AR म्यूजिक रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे। बाबू अगर आप टीजरवा ना देख ले बाटा तो जाई टीजरवा देख ली। टीजरवा काफ़ी कमाल के लगल है। तो वीडियो कॉल है एकदम धमाल मचाई दी। तो ऐसे ही बनल रहा अपने छोट भाई के चैनल पे, और हर दिन भैया वीडियो के लाइक तनी करल करा और छोट भाई के तनी सपोर्ट करा। रउआ लोगन के भरोसे तो इतना उम्मीद रहा कि चला भाई बाटे हमार भाई यार बाटे कि तनी सपोर्ट करी हैं। तो भैया बनल रहा हो यही चैनलवा।